दोस्तों, मित्रों, बंजारा समाजेमाई जे जे कलाकार काम कररेच, वो कलाकारे सारू एक सुवर्ण संधी केन आजेर व्हिडिओ ऊपर छ। सेरे पहिले जर चॅनले सोबत नवीन वेणो तो चॅनलेन लाईक करो, सबस्क्राईब करो आणि बाजून छेक बेल आयकॉन छे, ये पर छेक क्लिक करो, जेणेकरून मार प्रत्येक व्हिडिओ आपणे बोली भाषामाई आपणेच अरविंद चव्हाण चॅनल पर आपणेन मळीये। एकमेव मोटिवेशनल आणि एकमेव मार्गदर्शक ईज चॅनल छ। एर सारू सेहेन चॅनलेन लाईक करो। तो आपण विषय पर वळा। बंजारा समाजेमाई अनेक कलाकार छ, परंतु ये कलाकारे उंदूर साम राज्य सरकार कनाई ध्यान दिनो काई? कोनी दिनो। हानु विषय छेनी। राज्य सरकार तो प्रत्येक समाजेर कलाकारे सारू वेगवेगळी सुविधा काढोच, परंतु आपण ओर लाभ कोनी लिदे। कारण का? आपण ओर लाभ ले सारू आपण कनाई आंगा आये काई? कोनी आये। तो आज म तमेन ऊच केवाळो छु, बंजारा समाजेमाईर गायक रो, भजनकरी रो, गीतकरी रो या कोई भी कॉमेडी कलाकार रो, सबेर दखल सरकार लच। शासन कच की जनाई कलाकार छेक काम करच, जना कला दकाळन छेक लोकुमाई जनजागृती करच, लोकुमाई व्यसन मुक्ती पर काम करच आणि जना छेक कती भी छोटे मोठे कार्यक्रमेमाई भाग लच आणि ओर प्रत्येक छेक कार्यक्रमेर ओर यादी, ओर लिस्ट म्हणजे कुणस ईच तमेन छेक प्रमाणपत्र, तमान छेक प्रत्येक तम कार्यक्रमेन जावचो, तमारो प्रमाणपत्र, तमेन वो पाम्पलेट, ये से तमारकन जमा करन रखाडेर छ। अब तम क्यो कि हम तो कती बलावो तो जावाचा, कार्यक्रम करन आवाचा, परंतु हमेन छेक कोई पाम्पलेट देईनी, परंतु गरजेर छ भाईयो। शासन जनाच दखल लच की तमाकन काई पुरावा छ, तम गायक छो, तम भजनकरी छो या तम भजनी मंडळ छो, तम काई छो, ये दखल कु लच? जे वेळेस तमाकन छेक कुणसी ही कार्यक्रमेर तमाकन प्रमाणपत्र रच, ओ दन शासन छेक तमार दखल लच। तो एर सारू तमेन काई करेर छ? अनेक आजे लगू तम भजन गायणो, आजे लगू तम भरपूर भजनकरी देखेचो, आज रेडियो पर आवच। जसो तुकाराम महाराज, जसो सुखदेव महाराज, जसो छेक असो प्रेमदास महाराज वनोलीकर, येंदूर अनेक रेडियो स्टार बनन चले गे आणि रेडियो परती येंदूर मानधन मळच आणि रेडियो पर येंदूर भजन चालच। तो जोच प्रकारे जर तमार भी भजन आणि तमेन भी जर भजनेती तमेन पिसा कमारे हो, रेडियो स्टार जर बणेर वेणु, तो तमेन भी चावच। तमेन ओर सारू काई करू लागे, तम जत जत तम तेरवीर कार्यक्रमेन जावचो, जत जत कुणसी, जे वेगवेगळे तमेन जे भी कार्यक्रमेन बलावच, ओपर तमार नाम तो देते वे, तो तमेन वो से पाम्पलेट तमेन जमा करेर छ। जे वेळेस छेक भजनकरी स्पर्धा काढच, वो भजनकरी स्पर्धामाई तमेन भाग लेर छ। जे वेळेस छेक कती भजनकरी म्हणून छेक कुणसी कार्यक्रमेम बलावच, तमार कार्यक्रमेम सुद्धा तमार छेक ई भजनकरी छ, हानु के नाम दच, वो पाम्पलेट तमेन कन रकाडेर छ। आणि एकांदी कुणसी संस्था जर कती जर भजनेर कार्यक्रम रकाडी, आपणे संस्था लेवले पर जर वो जर एकांदी काही कार्यक्रम लेते वे स्पर्धा, तो ओरमाई तम जर भाग लिदे, तो वो संस्था सुद्धा तमेन प्रमाणपत्र कन रकाडेर छ। तो एर सारू शासन काई करच किंवा कोणी अनेक जागे पर अनेक प्रकारेर छेक व्यसन मुक्ती पर समाज प्रबोधन आणि समाजेमाई जनजागृती करच, समाजेन जागृत करच, एर सारू येन प्रमाणपत्र मळेच आणि एक आचो कलाकार छ, आचो भजनकरी छ, आचो कॉमेडी कलाकार छ या आचो ही गायक छ, आचो कलाकार केन तमेन छेक काई करच, शासन ओर दखल लच। अब शासने साम आपण जरसेक वळा, शासन काई करच की जे वेळेस तम छेक ई फॉर्म भरोचो, जे वेळेस तमारकन ये से प्रूफ छ, ई लेन तमेन ऑनलाईन सेंटरेप चले जायेर छ। लार काढो तो लारेर वर्षमाई छेक शासन काढो तो की भजन मंडळी सारू छेक 50,000 रुपया, 31,000 रुपया, 21,000 रुपया असे छेक पारितोषिक रकाडो तो मानधने सारू आणि तमेन ऑनलाईन करेर। अनेक भजनकरी छेक धुंड धुंडन रेगे प्रमाणपत्र, पण मळे कोनी, कारण तम कती कार्यक्रमच कोनी किदे तो तमेन प्रमाणपत्र दिये कोण? तम कती भागच कोनी लिदे तो तमेन प्रमाणपत्र दिये कोण? पण आब ध्यान रकाडो, कती कार्यक्रम रे, कती स्पर्धा रे तो तम जरूर भाग लो, कारण जेणेकर तमेन फायदो मळी चाय। तो आज म तमेन ऊच केवाळो छु की शासने काई मांगच, हाई म तमेन के दिनो। अब शासने मांगच, इतर काई मांगच, तमार सोबत जर तम जर भजनी मंडळ हेणो तो तमेन प्रमाणपत्र चावच आणि तमेन ऑनलाईन सेंटरे पर जान छेक, जे वेळेस छेक सांस्कृतिक कला क्षेत्र छ शासनेरो, तो एपर जान तमेन ऑनलाईन करेर छ। शासनेरो जे छ भजनी मंडळ केन अनेक वेबसाईट आवच, जे डान्सर वेणू, जे कलाकार वेणू, जे गायक वेणू, प्रत्येक विभागेर वेगवेगळे वेबसाईट छ आणि वो साईटे पर सांस्कृतिक विभाग केन रच, जे राज्य सरकारेरो वो सांस्कृतिक क्षेत्रेर तमेन वो सांस्कृतिक क्षेत्रेर छेक वेबसाईट पर जान तमेन छेक तमार भजनी मंडळेर निवड करन छेक ऑनलाईन सेंटर वाळेन केर छ की हम भजनी मंडळ छा, हमाकन प्रमाणपत्र छ, हमाकन से प्रूफ छ आणि हमार छे क फॉर्म भर दो। वो वेळेस तमार अकाउंट नंबर लागिये, तमार आधार कार्ड लागिये आणि तमेन छे क प्रमाणपत्र आवश्यक छ। येर सारू अतरा नियम अटी छ। यदि तम भजन करे ग्रुप वेणो तो ग्रुप केन तमार भजन मंडळीर भरतू आवच, जर तम सिंगल वेणो तो सिंगल केन भरतू आवच। अब लाभ वटायेर छे क तमार हाते माई छ। आणि कलावंतेन छे क पगार सुद्धा मळच, पण वो पगार कना मळच? जे वेळेस कलाकार छे क आपण कला जनजागृती करन दकाळेर बादेम वोरकन से प्रमाणपत्र छ तो 60 वर्षेर बादे माई कलाकारेन छे क पेन्शन लागू होच। अब ये पेन्शन ये सारू भी काई लागच, ई म जरसेक म तमेन केदूचू। व्हिडिओ जरी मोटो वे तो चालच, परंतु परिपूर्ण माहिती मार समाजेर लोकू लोगो पुचणो। एर सारू म प्रत्येक व्हिडिओ काही न काही माहिती बद्दल छे क मन कमेंट नुसार छे क म बनाऊचू। तम मन कमेंट करते चालो, कमेंटे माई तम जर मार व्हिडिओ देखरे हो तो जय सेवालाल केन जरूर लको। कारण मनही कळ जाय की कत तरी मार व्हिडिओ छे क मार बंजारा समाजेर कलाकारेन या मार बंजारा समाजेर जे देखरे छ मार गोर एनुन कामे आरोच। फक्त जय सेवालाल केन लकदो, म समज जाऊचू की खरोच मार व्हिडिओ मार समाजेम कामे आरेच। तो जरसेक म तमेन छे क ये एक दी वाते म तमेन केदूचू। एक तो जे वेळेस छे क तमेन फॉर्म भरेर रच तमार ग्रुपेर, ग्रुपे कन सेर कन चावच, जसो तमार छे क ग्रुप प्रमाणपत्र केन भी मळच आणि प्रत्येक कन जर सिंगल सिंगल वेणो तो ऊ भी तमेन प्रमाणपत्र कामीच दच। अब पेन्शनेर वात जर किदे तो ई पेन्शने सारू तमेन काई काई डॉक्युमेंट लागच ई भी केदूचू। तमार आधार कार्ड चावच, तमार राशन कार्ड चावच आणि तमार बँक पासबुक चावच आणि तमेन छे क तम जत जत भजन गायचो ये तमेन प्रमाणपत्र चावच। मार भाईयो, तमेन मार व्हिडिओ जर पसंद आये हो तो नक्की चॅनलेन लाईक करो आणि सबस्क्राईब करो। आजेर व्हिडिओ माई अतराच, भेटा आपण परत एक नवीन व्हिडिओ माई नवीन विषय लेन आपणे मुंडाग मा आवूचू। जेर लगू जय सेवालाल।